संगवारी हो, 9 फरवरी के एक ठन झमाझम फिल्म आवत हे। फिल्म के नाम हे गांव के जीरो शहर के हीरो, जेन म आप मन ला रंगा रंग कहा जाए तो मेगा बिग बजट के फिल्म बन के तैयार होके 9 फरवरी को रिलीज होने वाला है, जेकर निर्माता है मनोज राजपूत एवं ओखर हीरो भी मनोज राजपूत जी है और इशिका यादव है ये फिल्म में एक्ट्रेस के रूप में। बहुत सारे कलाकार मन हैं छत्तीसगढ़ के एवं एक जो एक्ट्रेस है, साथ में सुनील सोनी, चंपा निषाद जी मन के गाना आप मन ला सुरीला आवाज में सुने ला मिलही एवं तमाम प्रकार के कलाकार मन ला आप मन ला देखे ला मिलही और बिग बजट के फिल्म हरे। एखर सुंदरानी में गाना, वीडियो एल्बम एवं ट्रेलर मन डल चुके हैं, जेन ला आप मन सिघरा के लघिया के डिस्क्रिप्शन में जावा और वो जगह से आप मन पूरा ये पिक्चर के रिलेटेड हर एक चीज़ जानकारी वहाँ से ले सकता हो, प्राप्त कर सकता हो। वीडियो मन ला देख सकता हो, ट्रेलर मन ला देख सकता हो, गाना मन ला सुन सकता हो। सब प्रकार के हर एक चीज़ आप मन ला सुंदरानी के जो चैनल है वो मा मिल जाही और ओकर लिए हमन लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिए हूँ और कमेंट बॉक्स में भी दे दिए हूँ, आप मन वहाँ जाके देख सकते हो। जय जोहार।